बड़े दिन हो गए जनवरी के बेरा से चिकन लेग पीस ना खाए के मिलत रहा जौने के बस मुंड बनल यही के बस बिना देरी के हम पहुंच बनी मीठा ला दुकान के भाई के पास में ओजी गनी तो उ देख के कहत रहन वीडियो बनाते रहा भाई आईटी का नाम बोलत आईटी मांग ले अपने में लजात रहन हम ना काटे जौने के बस एक जना के भेजलन तो ये फैन कहलन हम काटत नहीं हम सकल न लिए लगलन काटे बिना देरी के आधा किलोमीटर के जोख देलन ढाई दे बैठ खाड़े में तोले का कहलन के झीली में पे करे कर जौने के बस हम कहनी डबलिया दा झीली थोड़ा ही देर में डबलिया देलन तोले हम पैसा भूल रहनी देवे के एक बस फिर लौट के लिया के दे देनी पैसा फिर दे के चल देनी घर चिकन लेग पीस खाए।